जियम तोहरा बिना आज बुझाइला ना जियम तोहरा बिना आज बुझाइला। आदित्य जी है ने लड़की बड़ी भाव से कहता है आदित्य जी उन्हें ना तो हमने कहीं पर आदित्य जी है ना उन्हें कहाँ जाते हैं महाराज जाके वजह हमने कहा मैंने कुर्ता दे दिया अपन द्वारा सीख जब ये ओवर साइज है ना आता ओवर साइज जो हम चलता हमारा आजकल यही चल रहा है। बड़ी भाव से एगो लड़की कहत है साइज क्या मिला था हमारा वादा कर खेलाल बहो रोवला से अखिया लाल वादा सब खयाल बहो रोवला से अखिया लाल बहो जिया पर रहे बेगाना भइल बा जिया पर रहे बेगाना भइल बा सनम दोसर के दीवाना भइल बा सनम दोसर के दीवाना भइल बा अपन रहे वो बेगाना भगल बा जिया पर रहे बेगाना भइल बा सनम दोसर के दीवाना भइल बा सनम दोसर के दीवाना भइल बा ना जियम तोहरा बिना बाकी ना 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 जी हो 4 दिन से पियवा पान पाता दरोगा जी हो 4 दिन से पियवा पान पाता सोच सोच जिया हमरो सोच सोच जिया हमरो काहे घबराता दरोगा जी हो 4 दिन से पियवा पाता दरोगा जी हो 4 दिन से पियवा पाता आज हम तोहरा बिना आज बुझाइल बा आज हम तोहरा बिना अपुल बाबू की तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद पुरस्कार है। बहुत बहुत धन्यवाद अपुल जी के और अजीत भैया के सब के धन्यवाद दिल से। आदित्य जी हाँ एगो हमार बड़ी सुंदर गीत आइल बा गावा गावा सुंदर तो गीत चाहिए कि कर जाता रहन करिया आई यूट्यूबर भैया ये गीत के बढ़िया से चढ़ाएं जा और माधव म्यूजिक वर्ल्ड यूट्यूब चैनल हमारा यही में एगो गाना हमारा नया आइल बा हम सुना देता ने बबीता दीदी तार से
गईला